फ्रेंड्स, वेलकम बैक टू ए न्यू वीडियो। तो सांग माने आज आपण मन सहित मिसिया को जाचंती हमर दुई जन नुआ अतिथि आपण माने ताको भलो भाबरे जानि थिबे। अच्छा मु भाबिली से माने अछंती ना बर्थडे जे तो काली गला आज अछंती संध्या रे से माने जिबे। तो समस्त तो प्राय जाई साइलेनी केवल मां को अछंती। तो मु भाबिली चलो कौन सब गिफ्ट है टिके नै आसिया बाकी माने सब बसले के भल लागियो। तो ये ले मो मदी अपन माने भल से जानि दिबे ठीक ना। तो ये हैला मो रॉकी बेटा भल छेड़ा। तो ठीक अछि आज रो वीडियो की हमें गिफ्ट बॉक्स ओपन करिबा कोन के केमती देचंती सो देखिबा आ आपण माने भी देखिबे ठीक अछि। मु स्टार्ट कर दोची प्रथमे स्टार्ट करची त बड़ मम पखरु बाकी एटा हला बड़ मम देले गिफ्ट सेटा कोन ना पिकू बेटा कर ड्रेस देखि दे माने खोडटा देती बड़ टिन ड्रेसटा आउली बड़ ड्रेस मन सेटी भी फुल्ली धरुनी ना। वाओ केमती लागुची टिके प्लीज गोटे कमेंट करिए ना। सुपर मते बहुत भल लागछ आपन मन केमती लागछ कहबे हां। इच्छा हो ना केमती गोटे छोटे छोटे जान कि एते सुंदर सुंदर ड्रेस पिनंती मते तो बहुत इच्छा जति छोटे पिला हवा ता ना मु हे जाय था। देन एबे चलन तो जीवा नेक्स्ट देखिबा नेक्स्ट ओपन करबा एटा रे कोन आस्ति देखिबा। तो एटा ओपन करबी हम दीदी बड़ा दीदी जेतु जे बड़ा ना तांकु देले एटा देखले के ना पिकुरो अजा आई देखले प्यार रे स्पेशल गिफ्ट पूरा आशीर्वाद ढेर अछि ए भीतर। वाओ उतरी जो अजाई को पई यस माने स्वप्ना पिकुरो गिफ्ट अजाई करचंती ठीक अछि। मन लागछि ना मन लागछि प्यार करछि ना ए सब भीतर एरे केवल प्यार भल पाइबा तो ऑब्वियसली भल लागिवो। नेक्स्ट एटा देखचंती हमर ओनर मौसा एटा ओपन करबी हमर रखी बेटा कोन अछि देखिलो। वाओ अरे चलियो वाओ ड्रेस बढ़िया लागछ रेड रेड यस पिकू बेटा ड्रेस लागछ थैंक यू मौसा धन्यवाद। नेक्स्ट एटी अछंती जे गिफ्ट करचंती ताको बड़ आंटी देखि दछ कोन देचंती कोन देछु की बोले कि देखुनु जान पहले बहुत बढ़िया है। वाओ सो ब्यूटीफुल छम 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 पिकू रो पांजी ता आंटी को पिकू तरफ रो मु कोची धन्यवाद। तो एटा देचंती हमर प्रभासिनी भाउज निरंजन भाई बहुत भलो गिफ्ट जे बढ़िया लागिला। आ पिकू भी एथरे माने बसिला बेले मु देखे देबे आपनको एते खुशी होची माने राजा छुआ जेमती झुलंती एमिति स्टाइल माने मारुची एठी आपण माने खुशी हेबे पूरा हैप्पी हे जे एबे सोई पड़ची ना मु भाबिली वीडियोटा करि दिए न नै से डिस्टर्ब करिवो कथा करे दबनी बट जेबे बसिबो आपण माने से निश्चित शेयर करबी। तो बहुत खुशी लागिला से गिफ्ट को पाई बहुत ही खुशी हैला। तो थैंक यू भाई भाज सत्तरे मु केबे भाबी नथि एते सुंदर गिफ्ट दे एथिबो बोली। वाओ बुझी परनी केमती कोन हो यार सिस्टम मु जानिनी तो बाबा ही जानि थी बट मु जानिनी 1 2 3 4 5 6 एबीसीडी सत्तरे गिफ्ट ए माने याको ही गिफ्ट बजाय काहे एटा छुआर फ्यूचर पे बहुत ही काम दबो। तो थैंक यू जे भी देजन दिसे थैंक्स कहूची एले सुबह सुबह मोर माने भाई। वाओ थैंक यू ड्रेस ना बहुत ही बढ़िया पिकू को तो पूरा
पिकु खाली जळियो केमती है ड्रेसटा बढ़िया है बहुत भल है थैंक यू सुभाष जी बाकी ये ड्रेस टी कि आनी मु जानी माने मु देखिनी माने अन्य मनस्क भूली जाइए तो जी भी आनी दिल से थैंक्स कहूँ तो जानी बोली सॉरी कह देती शरद लक्ष्मण भाई तो एबे ओपन करिवे बड़ दीदी एखन ओपन करी खुशी वाओ ड्रेस पिकुर के ड्रेस गोता बढ़िया लगे थैंक यू भाई देन एटा आनछन्ती अखिल उषा माने तार सान दादा और खुड़ी तो सी कौन आनी मु देखुची 1 2 3 स्टार्ट बाहरुनी वाओ ड्रेस ओ माय गॉड केते ड्रेस पिकु बडे पिंदिबे बढ़िया लागछ बहुत भल लागछ स्वीट विकास भाई थैंक यू भाई देन खोलिबा कोन अछि गिफ्ट रे आमे खाली गिफ्ट खोले की खुशी हवा बाकी पिकु दार सोई था उठी बोली खाबो के ना कोन गिफ्ट खोलिया बहुत खुशी लगे ना बहुत ही भल लगे मते बहुत भल लगे नहीं केमे माने हम सब बोल भाबु थे हम भाई बच्चे हां कौन अच्छी तारीफ करे ए आम कथा तो करी थैंक यू भाई ये भी गुड ड्रेस ये रेजंती हम पीसी मो पीसी ये बढ़िया लगे स्टाइलिश टा पीसी आले ने के पिंधे दे टिके भल लगे आसीनी खुशी लगे बहुत खुशी लगेगा दिल से बहुत खुशी लगेगा ठीक ना आ गोटे बढ़िया जिनिस देखछन विजय भाई विजय पूरा माने स्पेशल आपण देखिए वीडियो रे जेतले भाई गिफ्ट दी करी जंदी पिकु बेटा को पूरा जो डांस करी देछन ना देखि दिबे जदी पूर्व वीडियोटा एकदम हैप्पी हेती गारंटी दे कुछ पूरा डांस करी देखि अरे बहुत भले बहुत अच्छी एबे भी तो भाभी खुशी लागला भाई आसीले बाकी खुशी रे डाकिली ना चगुडी आशीर्वाद करिया में आसीले सेति के हम पे बहुत ही भलो दिल से थैंक्स कहूची भाई को नमस्कार भी जनाची तो भाई आसीले जोग देले पिकु एटा एते सारा भल पाए देले सेति दरकार गिफ्ट किछि न गिफ्ट तो होला आपन मन को प्यार जाने तो नेक्स्ट देखिया से भी मोर जने भाई और भाउज देचंती तो थैंक यू बढ़िया लागछ ना तो बहुत भल अछि टाइप रो पाट एटा डिजाइन एटा ना फ्रॉकटा बाकी आ ऊपर पिंदिबो पिंदी देखि एटु बांधी दबो अंटा रे बढ़िया लागछ ना क्यूटीटा भल देखाबो आ एटा के देछि के कोइ पारबो रे एटा देखि जति ओपन हे जतिला हां ओपन हे जति मु वीडियो देखि दिले ठीक एटा देजनी तार स्पेशल भाई जीत भाई माने गिफ्ट देला सत माने आगे देखि दिए 100 टका देला बाबा को तो नै आसी बाबा दियो मु गिफ्ट कर तो आनेला 100 टका देला स्टार्टिंग पूजा हे जतला पिकु बेटा देला 100 टका देला पिकु हैप्पी बर्थडे बोली फोन को कोची मु पैसा देले मु देई ता कुपिरे बोल दे ना तो ना पुरगो नाटी मु तो संध्या केक कटी करे गिफ्ट देबी मु पैसा देबेनी मु जीबी मार्केट मांगो से तो आनी गेसी ता भाई गिफ्ट गल्ला तेरे मामू 200 टका छड़ देला आनी गेसी गिफ्ट कोन दरकार गिफ्ट किछ दरकार तो ताकू ओडे खुशी मिलबो बड़ भाई देबी पिकु एडा को गिफ्ट ओडे खुशी समस्त खुशी रे सब घर को मु भी बहुत खुशी छोटा बेटा आपण भी आशीर्वाद करो तो छोटा बेटा भलो मनुष्य होइबा जीत बेटा तो पिकु तरफ रू जीत बेटा को बहुत सारा प्यार एक गिफ्ट देचंती सुभाषिष पाड़ी भाई ये चॉकलेट आगे रखबा चॉकलेट एमती एक्चुअली देले ऊपर भलो लागे आ एटा मो फेवरेट किटकैट मुझे भल लागे एक पिंक
वाह ये ड्रेस टा कि बहुत बड़ा है। मुझे ଭଲ ଲାଗୁଛି। थैंक यू भाई, थैंक यू वेरी मच। एटा किए ଦେଇଛନ୍ତି ମୁଁ ଜାଣି ପାରୁନି ତ ଠିक ଅଛି ଚାଲନ୍ତୁ ଓପन କରିକି ଦେଖିବା ଭିତରେ କଣ ଅଛି। वाह चॉकलेट लास्ट गिफ्ट अछि ताको ଆମେ ओपन କରିବା କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ କମ୍ପିଟିशन ହବ ଆମ ମା ପୁଅ ମାଉसी ଭିତରେ କିଏ ଜିତୁଛି କିଏ ହାରୁଛି ଏଇଠି ହିଁ ପୁରା ହାର ଜିତି ପୁରା ପଇସାର ମାନେ କମ୍ପିଟିशन ହବ। ମୁଁ ପଇସା ସତ କହୁଛି ମୁଁ ଯଦି ହାରିବି ମୁଁ 500 ଟଙ୍କା ଦେବି सीरियसली जति ना रखिबेटा को एडी इन्वॉल्व करिया नहीं काहे ना सी खाली मध्यस्थी होबो देखिबो आंटी आ वो भीतर किए जितुची किए हारची ठीक ना आले मुजिया जाई पाखो तो पिकु हारिले पक्का 5 टका दबु तो सियोर कथा ना बेको कहि दउछ ना बेको कटि जीवो कथा कटिबनी जदी तू हारिबो 500 मु हारिले 500 एठी संगे संगे आने के दबा को पड़िबो फाइनल एग्री तो हां ठीक अछि तो ए गिफ्ट एरा देचंती नरेश माने पिकुरो पापा को फ्रेंड्स थैंक यू तो ये गिफ्ट पाई ही हमर कंपटीशन चली जी देखा जाओ हार जीत रा खेल के जीतुची के हारची के जीतुची के हारची हां कह ए भीतर कोन अछि मो को जे भीतर रे कोंडी अछि तोर कोन क मु कहबी ए भीतर गोटे बोतल टे अछि हां मु को कोंडी देखा जाओ मु कोची बोतल आओ बान किंतु मु कहूची बोतल माने एई बळे साइज रे आसुची खोला भीतर छुआटार बर्थडे बोतल काहे के दबो जदी डलटे देथिबे मु गाय हारिबी तू कहि छु बोतल जब मुझे हारिबो कि जितबो एटा देखा दिबो तू बोतल कहि छु बोतल ना मु बोतल ला कहि ना ना मु भाबुती तू आवर कोन कहि दे कोंडीटा कहथानी एटा कोन करिया ता मु भी कहि कोंडी मु कहि हारि ना कोंडेई तारे तू आवर चेंज कर ना मु काई चेंज कर मु आगे कहि छु कोंडे मु काई चेंज करनी तब फाइनल एटे डलटे अछि मु कोंडेई नो डल मु तो बस मनीष कोंडे रक्त मांस रे तयारी हिस देन चलो लेट न करी फोन करिवा इते मजा आछि ना गिफ्ट करिया को तब करियो कोन अच्छा बहालरे काया नगो बहालरे आवरी गोटे अछि रे जेलो भागो हम जल्दी बाहर जाऊ से जहां के लेट करियो वाओ वाओ पिकू खेलियो ए होची पिकुरा दरकार बहुत खुशी लागला डिटो मो पिकू एटा पिकू मामा छोइचो पिकू से देखलियो बाकी रहला ढेर सारा चॉकलेट अछि पिकू पाई तो चॉकलेट रे तो ना नाही ना कोन बाबा तमे चॉकलेट खाइबोनी से कहछ देन जो माने गिफ्ट करछन चॉकलेट तो ये सब चॉकलेट माने मीठा स्वीट पिकू भाई बहुत सारा भल पाए ही गिफ्ट करछन तो धन्यवाद दिल से पिकू बेटा तरफ ये सब चॉकलेट जो माने जे गिफ्ट करछन एक तो कहा नाम है तो आपण मन को बहुत धन्यवाद दिल से धन्यवाद इतने सारा भल पाए देले पिकू बेटा बर्थडे रे इन्वॉल्व हेले तो सेति लागि हम माने को बहुत खुशी लागला माने जत्ते के जण आस्तिले मु हार्टली आपण मन थैंक्स कहूची मो परिवार तरफ रु आपण मन को अनेक धन्यवाद ठीक अछि आज रो गिफ्ट ओपन हे गला देन वीडियो को एटी एंड कर दबा हां वीडियो एंड कोडेला आ गोटे बा कहिनु भूली जाउ छु की सीरियसली भूली स्पेशल गिफ्ट कोटे अछि बड़ मामू देछि एक्चुअली आहुल भी गोटे अछि तू बड़ मामू कहले बोली मोर मने पड़ला बहुत ही किछ अछि भूली न जाउ
बड़ मामू देछि देखैबी सान मामू भी किछि गोटे गिफ्ट करथिला जोटा कि भितरे नाही सत आपण माने फिर जणिया गरा निया दरकार ना छुआ केते प्यार रे देछि न कहले के देहो मते भल लागोनी आपण माने भी भल लागोनी तर छोटू रो फैन माने जति की दिबे ना कहबे आपण छोटू भाई के भल पाउ नांती काई छोटू भाई को ना नेलेनी कोड भाई नेलेनी मु एते कहि को दे परिनी मां काहे कि ना जो केक टा ऑर्डर दिया हैतला ना सेटा छोटू भाई ही देखिला ता साना मामू ही ताको गिफ्ट करथिला केक आमे आनी नता साना मामू आनीथिला आमे केनी बापा मां ना को बट सब करते हो त मामू माने बड़ मामू साना मामू आ अज्जा आई केडा कंदी सेडा के बाबा बो बाकी सेमान को छाड़ी बनी आपण मन तो जानि दिए भलसी लाइफ हमर चली जे मोर नले भाई आपण मन तो सब देखु जदी मो पाखरे बरम न रहिबो से खुशी दियो बाबा को न देखले आ बा आ बहु जाने दो तो ठीक है मैं भी देखो जी भाई कौन गिफ्ट करथिला कैमरा गाड़ी के आना पाखु ये देखो तो मामू देथिला मिनी टेंट हाउस बस और बाकी ये है वॉल बाबा देखेल पूरा मल्टी कलर रो वॉल अच्छी से ता टेंट हाउस भीतर पशिबो से तार पशिबो बस जाई खेली मन तो सब देखिले इस दिन वीडियोटी आपन मन किपरि लागिला कमेंट बॉक्स रे कमेंट कर निश्चित जणाइबे माने ए सब गिफ्ट को गिफ्ट टा आपन मन भल लागिला कमेंट कर निश्चित जणाइबे मते तो सब भल लागिछ बट आपन मन गोडा भल लागिला निश्चित कहबे ठीक अछि वीडियोटी मु एंड करछि अटे यदि भल लागिथिबो लाइक कर देबे शेयर कर देबे सब्सक्राइब कर देबे जमा भूलिबे रहु नमस्कार जय जगन्नाथ टाटा बाबा।